लेकिन जहिया से रोर चाहेता मन कहे ना कि जहिया से उनके हम देखी उतने स्मार्ट उतने फिटनेस रहिला। का जड़ी के खाइला अपने? इकर कुआं ने मीठा पानी है दादा। हाँ चलो पानी के एक दिन भरे जाब हम हो को बाल्टी। तो लगे एक पुनः छोटे सा गीत चिंता जी कर, उकर बाद फिर तैयार है अगले राउंड ले। कलाकार मन अपन बारे कर इंतजार में है, काहे कि कुछ ऐसा अपन तर्कस में तीर जोगाए के राखे न कि श्रोता मन के झुमाए है नचुआए है। तो निवेदन रही सुमन गुप्ता जी से, पवन रॉय जी से, रुपेश बड़ाइक जी से कि अगले राउंड में आओ और संगीत प्रेमी भाई बहन मन के झुमाए के नचुआए करके यादगार बनाए दो नया साल के। तो ले चिंता जी। खाली गायिका मन के आवाज सुनेल, बजनिया मन सुनेल कि नहीं? 10 रुपये नहीं then. हाय रे दैया, बहुत तकलीफ कर बात है। ले लिटिल स्टार म्यूजिकल ग्रुप, सही में मनकर जे नाम है कि लिटिल, छोटके तो हैं, काइल परसों छुआ रहे पैंठर मन गिर जात रहे, एखन बड़ हुई है। तो वास्तव में साजिंदा कर बात करल जाए तो चमरू बाबूजी जे ऑर्गेनिस्ट हैं, हमारे बगल में बैठल हैं सरोज जी बांसुरी में, सिलास बाड़ा जी मांदर में, रोरे देखे लायक ही सुधीर नायक जी पैड में, हमार बगल में है जितवाहन जी नाल में, प्रीतम और अंकित गिटार में। और रौर परिचय देख करते हम छोट नहीं कर खोजती। हुलास जी जहां रहे ना समझ सकीला कि कलाकारी कर ऊंचाई प्राप्त करीला। पूरा युग युग जीव जते उपस्थित संगीत प्रेमी कला प्रेमी कर सारा उम्र रौर में लागो, स्वस्थ रहू। ले गीत प्रस्तुत हो चाहिए, समय भी बहुत कमी है। चिंता जी। सतयुग में तो नहीं देखली कृष्णा के, हमरे मने रौरे मन देखी का दादा? अब हमरे एखन देखे लागी हुलास के, लागेला कि हे हकै कृष्णा। हाँ ए हाय रे ये संगी ये बनार में दिला बैठेला, अचके देखल दिला लागेला, हाय रे दिला मोर लागेला, ररु में दिला बैठे रे, ररु में दिला बैठेला। अचके देखल दिला